मतलब आ दुनिया बा एक रंगमंच है। अन इण भगवान थोने बोनो दीनो है अलग-अलग। किन्नी दीनो बाप रो बोनो, किन्नी छोकरे रो, किन्नी माँ रो, किन्नी बेटी रो, किन्नी लुगाई रो, किन्नी भाई रो, किन्नी बहन रो, बा उणे बोने ने लजाओ मती। आ ईश्वर खुश होई बा। आ दुनिया एक रंगमंच है। अने आ थोड़ाक दिनों हारू ओ नाटक करने थोने एक अभिनय दीनो है, मतलब ओ नाटक करनो है थने। कित्ता बर करनो, किन्नी तो कहनो 100 बर करनो थने, किन्नी कहनो 10 बर, 5 बर, 50 बर, बा उणने एड़ो किरदार ने टॉप तरीके हूँ निभाओ के थोरी लारे बदनामी नी वे उण किरदार री। क्यों बा? के किरदार लारे मरियो पसी याद राखीजे कई पीढ़ियों तक। हमें रावण कित्ता बर पहली होयो पण मिनख अजे याद करे उणने। तो बा जको ई मुंकूं थाने बोनो दीनो है भगवान, उणने बढ़िया तरीके हूँ निभाओ के लारे उणनी किरदार री प्रशंसा होवे, के मरियो पसी याद राखीजे। ध्यान राखजो। तो बा एड़ी बात है, मारे आ कहानी हुणावण नी अर्थ ओ ईज होतो के ऊ आपरे होतो हालांकि नॉर्मल आदमी, पण तन मन हूँ सेवा करतो उण घाट री, भली ड्यूटी में तो भली कोई वो लाड साहब, वो ड्यूटी तो ड्यूटी वे। तो थाने भाई रे मुंकूं कोई व्यापार करो, धंधा करो, नीति नियम करो, हक में बरकत है। अन अटीन अटीन घालमेल करिया अन करोड़ों कमाया तो बा मिनट में नीसा आवता ही टाइम नी लागे, ध्यान राखजो, कोई ठा नी पड़े बा। इण हारू ठीक है, आटे में तो नमक हाले भाई, आटा में तो लूण हाली, पण लूण में आटो नी हाले। मतलब घणो 80% कपट नी हाली बा। ठीक है, स्यार हम आजकल काई है के एड़ो ही जमानो है, मुंकूं तो स्यार नोनी झूठ बोलियो तो बे, हालांकि खोंडे री धार हाले उणने तो पछे कहणा ही क्या है, पण बा तो ही जीव नी रहे तो ठीक है, थोड़ो घालमेल करियो तो हाली, बीजो घणा थे जणो बा, इयो करन मोरे घर रो भलो हो जाए, इयो हपना आई बा। थे भली देख लो, भाई, हर गाम में भाळो रा हक में बरकत है। इण हारू भाई रे, अपोड़े बा घणा मोटियार मार पा है, मने के धंधो को हाले, मारे कणी धंधो बंधायो रे। अरे बंधायो काई कोनी न, कटी भागीदारों ने दीना धोखा। देखो उणी लुगाई री रागी राड़ के इनो खुद जाईजो इनो, खुली के इण मो काई। का एक ही क्या छोकरा कोई नशा न का अमल, जेको धंधा बोंदिया रा वो नशो बीजो किणी को बोंदिया ने। धंधो बोंदी चोवे जणो तो मुंकूं इण तांत्रिकों को के मूठ बावे तो उणने पछे आकन तो ए बेटा पाकिस्तानी आतंकवादी इयों माथे मूठ बावे कन जो गिरे मिटे आगी। सेना लगाड़नी पछे मूठ घरों माथे ज कीकर बाईजे। ओ बा काई रे काई है, मारे कणी काई करायो रो, एक जणो आयो तो हा मार दई। मतलब रोड साफ, मने कणी पायो रो, मैं के थने पान क्यों, पाणी री वैल्यू ओसी करनी मोटी। रुपया 10 लागे बोतल रा, भाई पायो कहण में बोतल, थने पान पण काई करनो? कोई मोटो उद्योगपति वे उणने पावणो, पर धंधा थारा, हम खेतर धंधो। एक जणो आयो मारे खेतर कणी, बा हकीकत बात कहूँ, मजाक नी है। ब्रह्मा जी रे मंदिर मूं गयो, ओटे हवन होतो तो। एक जणो मने कहे, बा मारे काम है। मैं के बोल, यूं ढंगरो भाविक आदमी। तो मैं के, के कन के पर्सनल काम है, पर्सनल मैं मुंह मिलो ही नी। को वे तो खुलो के पर पर्सनल अर्सनल यार सिस्टम नी है पर। तो ही मैं के है काई? तो के मारे आज हूँ 15 साल पहली मुंह बावसी खेताराम जी ने मानतो, तो मैं के हमें काई हो? के मानो तो हमें हो, तो मैं कहो, तो पहला हैंग रड़ी रेट होता ने हमें बावसी ने कणी बोंद दिया। मुंड मुंडो बाळूं बा, मैं के कहणू रोंडू होकड़ू, कहणू बोंदिया। के ओ मने के बावसी थन तो रोळिया हुजे ने मुंह हकीकत कहूं। तो मैं के मूर्ख है गेला, बावसी खेताराम जी ने कोई बोंद सके काई? पागल है। अन जो एड़ा मैं को कणी परा बोंदिया तो बोंदोड़ा 100 था, मैं को थू खोलाई, भी थू खोलाई न पासा कोई बोंद दे। तो मूर्ख गुरु महाराज कोई बनता होवे के नहीं? आ बा भ्रम है थोरा, कोई नी बोंदीजता देवता। अन एड़ा बोंदियोड़ा 100 बैठा, भी अटू खोलाओ थोड़ी देर तो भले कोई बोंद दे, तो बोंदियोड़ा 100 था बा। अई दोरा करो, भले बोंदो न भले ऊपर से, भाई राडियों बोंदेड़ा खोलाओ तो होंकड़ो बोंदी, अई दोरा होई हमा। इण करते बा ए फितूर दिमाग मूं काढो। अन बीच में कोई मने कणी रिकॉर्डिंग हुणाई कोई भोपे री, मैं को बोली, उके बाओ यूं बोले, मैं को उन्ने हुगला पानी बंद हो रिया है। मैं कयो, हमें को एकदम साफ को, इन मो कोई ओले रो कटको में खाटी सा लेवण ने जावणो, होंडियो लारे राखणो, बा कोई ब्राह्मण भोपो हो। अन बीजो ने कहे के हुगले पानी री धारों देरावजो, उनने हात पीढ़ी रो बा सत्यानाश होई, मु तो को महादेव नी रोक सके। साफ बात है, इनमें ओले री बात ही नी है। तो उ तो बापड़ा रीज बाली कुंवारे गुटको लेणो बंद हुए। अन थे ही कोई मूर्ख ले जावजो मती, कलंक हो कोई, मुंह को ध्यान राखजो। कोई भोपो आ चीज भळावे नी, जणो उणने कहणो थारो काळो मुंडो पटियो। अन दूजे में आ मूं देखो हदी कोन हमें कहन जाऊं के भोपा बा देवता कोई शरीर में बड़े नी, उणरो विस्फोट हो जावे, ध्यान राखजो। हरीर रो सिटड़ा उड़े रो बा, हरीर रहे नी। कोई देवता मिनख रे हरीर में बड़े नी, तो भाव आवे जणा तो पछे मने तो बापसी रा को आवता नी गुरु महाराज रा। मैं तो उठे माथो भोंगो आज 10 बर होया, मने तो नी आवता बापसी खेताराम जी रा भाव। बिसमें वो कट गयो। ए हो, बिसमें वो एक वीडियो आयो न, 35 लाख है, पया हैंग लूटिया। तो मोट्या 21वीं सदी है, थे कटे बा काला, दुनिया चांद माथे पूगी है, अन थे अजे कटे अटक्योड़ा बैठा है। बापसी फरमाता बा भोपा ब्रह्म रे काई करे, आओ ए फितूर दिमाग मूं काढो, अन मूं तो कूं देखो, आये हूँ, गेहूं, बैनू, हवाणी हूँ, सीढ़ी हूँ, कमेड़ी हूँ, कीड़ी, मकोड़ा, इयों री करो, अन मूं कूं कोई कमी नी आवे, नेकी माथे हालो, कटे ही पूछावण नी जरूरत नी पड़े। अन अनीति माथे हालिया, तो मूं कूं कटे जान पूछाओ, तो ऊ तो नड़त आडी जाई, कोई नी बचा सके। खुली बात है, इणमें कोई लुका छुपो तो है नी। अन हमें यूं है, बा बातों तो मारे पाए हागी ज है, कोई लुका छुपो तो है नी। अन हमें भले कह दूं, मूं तो बंद काई कहूं, वो मैंने कह भाई बंद हुई। देखो बा गौसर दबाई, अन आ बात मूं भले कह दूं, थे यूं मत जाणजो, आ पुरोहितों माथे लागू है, आ सतीवरण माथे लागू है। आ किनी वे तो मूं क्लियर कर दूं बा। गौसर दबाई, नाडी रा, गौसर, ओरण, जितनी मतलब एड़ी जमियो दबाई, कन्याओं रा पया, विवाह करी जणो लेई, मतलब हजमिया रा हो, ओ तो एक होदो ही जोयो न। भाई कन्यादान, मादान, इनो कोई बच्ची रा पया लेई, मतलब हगाई करना। भाई एड़ा 50-50 लाख अन 1.5-1.5 लाख अन बा केस आया है मारे पाए। अन के एसियों लगान हूता है एक जणे के, मैं के मरी कैंसर हो। हाँ, छोकरियों रा पया लेन एसियों लगाई तो कैंसर होन मरी, तो के फॉर्च्यूनर लाया तो मैं के वटी भसीड़ो लागी। खुली बात है बा। तो कन्या रा पया लेई अन बा ब्राह्मण ओन खूबलो पाणी पी, उनो हात पीढ़ी रो सत्यानाश होई। मूं तो खुलो कहन जाऊं एकदम। अन 1 महीने री है तो मोहलत, अन 1 महीने में बा पोंतरे में कणी लीना वे तो बा गौशाला में रसीद फड़ावजो री, काई नी वे तो हवायो होई। पहला कणी पोंतरे में अकल परी निकली वे लीना रा, मूं बा उठ वेरट बोलन आयो, कणी संत उण जमी छोड़ी। कोई रोंग भरावड़ी होती गौसर में, उण ठा को तो उणके धूड़ इन जमी लारे मारे तो बा एक जणे रो तो घर हुदरियो, हैं? तो आ कोई पुरोहितों रो ठेको नी है, थे ध्यान राखजो। बा आ जमी हेंगो नी मोली है, औलाद री आशा राखो, तो बा इन चीजों मूं पागल नी हूं, मूं काई कम बोलूं, मैं बा हेंग तार काढ़ियो रो। कटी न कटी असर आयो रे नी। खुली बात है न, क्यों मारे पाए बैठा बे तीन, इने पूछ, मैं कहो पंचायती में नी जावणो, पूछ इने, सोगन देरा ने पूछ, बंद कराई। क्यों? कि हमें टाइम है खराब, अई खोटा होकरा, हाँ, खोंडे री धार आलन करता हो तो मूं कूं खुले दाड़े करो, पसे भली हगो बेटो वे नी, खुद रो दोषी वे नी, उणने माथे भरो डंड, इतनी थोरे मों कैपेसिटी वे, तो मूं कूं साथी ठोकन पंचायती करो, कोई नी, हास ने ओस नी बा कटी आगमी को बड़ो। पण एड़ा खोटा भई रे होकारा भरिया, तो भई रे पंच पटेल बैठा, यो नी कूं भई रे गम खावजो। खुली बात है। हाँ, खोंडे री धार आलता हो, तो मूं कूं करो सावे दाड़े पंचायती, गलत तो गलत, अन सही तो सही, भली हगो भाई वो डंड दो ने, कोई कदी काई नी वे। अन नी जण भई रे खराब है, एंड खराब है इन चीजों रो। मैं तो ना दियो, पूछ, नी दियो, कितना बार होया थन ज्ञान? 2-3 साल हुई, मैं ना दियो, मैं नी जावणो पर। थोने ताजे, थोरे ताजे थोड़े हाले जेड़ हालण दो। मतलब खोटा हारू होई जण बंद करा देऊं थोनी मूं। कह देऊं हम आऊं, कह भाई बंद कर दो। इयो तो शैतान। अरे बा, गोगो जी रे एक मुंडो वे दुनिया बिये न, आंधे मूंगे रे दो मुंडा वे बा कोई को बिये नी। एण हारू भई रे, मूं तो एक ही चीज कूं भई रे, मिनख भगवान मिनख जमारो देन मेलिया, एक मुंडो राखो, नेकी माथे हालो, हास तो हास, गलत तो गलत, बा आ हारू करो, मूं कूं थोरी वेलू बड़ी हमा, मिनख इज्जत करी थोरी, कोई कम नी वे। अन दूजे में भई रे, थोरे पया बापरिया रा, भगवान गुरु महाराज पया घणी दिना, एक घर गाम में बणावजो, पोंतरजो मती। ध्यान राखजो, बापसी खेताराम जी 40 साल पहली आ भविष्यवाणी करी थी कि बा एक घर गाम में बणावजो, एड़ी टाइम आवे, जको बारू और लोटो ही भेळो नी लाईजे। आ आयो कोरोना बाळो थे, दौड़ियोड़ा आया, अरबों रा मूं कूं गोदाम लियोड़ा, ताळा दे देन आया, दौड़न जीवा बसान आया। अन अब 3-4 साल पछी खतरनाक बीमारी आ री है, भले ध्यान राखजो। इण हारू बा मूं थोरे बारे पया मुकोन बाळजो, म्हारो कोई ना नी है, गुरु महाराज पया दिया, घणी होक लईजो, पण एक घर बा गोम में राखजो। कणो टेम केड़ी आवे। मूं कूं टाळे गुरु महाराज देसावरी मोटे, मूं कूं जाओ घरे थोरे, तो पसे हेज जाओ। कणी एड़ो आवे जो बा कांई ठा पड़े। इण हारू गोम में बा बूढ़ियों री जमी वेनी राखणी, अन एक घर हकरो गोम में बाळणो। कोई देसावर जमजो मती, अन बा विवाह करो नी, कोई जाति रो सो तो विवाह करणो बा भाइयों में आन करणो, देसावर में नी करणो। विवाह करो, कोई एक जागण तो बा साल में अर राजस्थान में देणो ही देणो। तो थोरे टाबर मूं कूं कटे ममाळ कुण, हमें तो एड़ी स्थिति हुई, मैं के एक छोकरे ने आपरो राजस्थान, ममाळ कटे मद्रास, मैं के ए करम फूटा। ममाळ कटे के मद्रास, अरे कहना मद्रास, मैं को उण ठा ई कोन ममाळ कटे। तो थोड़ा दिनों बा ए तो थोनी कही के मूं थोरे दादे रो नाम पूछ्यो, एक बा एक मूं गोम रो नाम तो नी लूं, क्यों पसे कोई एड़ो मूर्ख रे हारू पूरो आखो गोम बदनाम हो। मतलब 13 बर रो छोकरो। मैं पूछ्यो, मैं को पिताजी रो नाम बतायो, दादे रो नाम कांई? आपरे बाप रे मुंडे होमा भाळे। ममाळ कटे, मां होमा भाळे। मैं को गोम कियो के बॉम्बे। पसे उण बाप ने मैं को एक बात कहूं, ऊ नेड़ो है, मैं को मोटो हो, थोरे जू ठोकी। उण बाप मारी होमा भाळे, मैं को मूं कांई करूं? भाई इने अजे 12-13 बर रो छोकरो ने अजे ममाळ कटे, आई नी आ रिया तो जूठी ठोकी, मोटो तो थोनी पोंतर जाइयो। मैं को इने थे अन ए